జై గురుదత్త దత్తాత్రేయుని యొక్క అనుగ్రహానికి ఈ అష్టకాన్ని భక్తి శ్రద్ధలతో విధినంతనే కష్టాలు దూరమవుతాయి దత్తాత్రేయుని యొక్క ఈ అష్టకం వల్ల మీకు శత్రు బాధలు పిశాచ బాధలు తొలగిపోతాయి మీకు మనశ్శాంతి లభిస్తుంది ఈ అష్టకం వల్ల మీకు చెడు చేయాలనుకున్న వారు కూడా నాశనమవుతారు అటువంటి ఈ అష్టగాన్ని భక్తి శ్రద్ధలతో పఠించి చూడండి మీ జీవితంలో మార్పుని మీరే గమనించవచ్చు జై గురుదత్త శ్రీ దత్తాత్రేయ భజనాష్టకంటి भक्तमानसासनं सदानुशान्तवासवम् तत्तमत्रिनन्दनं त्रिलोकपावनं भजे नारदादियोगिवृन्दवन्दितं क्षमालया रत्नपादुकाविराजताङ्ग्रिपङ्कजद्वयम् पद्मपद्मलोचनं सरत्सुधाकरासनम् दत्तमत्रिनन्दनम् त्रिलोकपावनम् भजे शङ्कचक्रशूलमालिकाकमण्डलम् दिव्यमाल्यभूषणाम्बराधरं दयाघनम् दत्तमत्रिनन्दनं त्रिलोकपावनं भजे सद्विभूतिभूषितं जटाधरं दिगम्बरम् कर्मपासकण्डपं समस्तलोकमण्डनम् दत्तमत्रिनन्दनं कृतान्तघातिनं भजे ब्रह्मविष्णुशङ्कराध्यनेकनामरूपिणम् स्वेच्छयैन विश्वसर्गपालनान्तकारणम् बालकावधूतमत्तवत्तिसा च वेषणम् दत्तमत्रिनन्दनं शुचिस्मिताननं भजे स्मतृगामिनं विभुं जगद्गुरुं सुरोत्तमम् ज्ञानदं मुनीन्द्रसिद्धयोगि भोगसत्तमम् पापतापनासनं रुजस्तमोहतासनम् दत्तमत्रिनन्दनं सुकीर्तिदायकं भजे योगिमौलिभूषणं भवापि मूलशोषणम् शुद्धभावतोषणं हृदाम् दकारमोषणम् पूर्णमेकय क्षयं च निर्गुणं सनातनम् दत्तमत्रिनन्दनं हरं जनार्दनं भजे सर्ववेददायकं जितप्रसूनसायकम् भुक्तिमुक्तिदायकं समस्तसिद्धिदायकम् ीतिभञ्जनञ्च चित्तरञ्जनम् निरञ्जनम् दत्तमत्रिनन्दनं विश्वसाक्षिणम् भजे पुण्यकीर्तिवर्धकञ्च सर्वकार्यसाधकम् पापतापशोकमोहदैन्यतोभनासनम् శ్రీమదా త్రీనందనాష్టకం జనా దత్త దత్తూపత ఈ వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి నా ఛానల్ని సపోర్ట్ చేయండి